जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, छत्तीसगढ़ के लोक कला, लोक परंपरा अउ लोक संस्कृति इहाँ के पहिचान हे, इहाँ के धरोहर हे। अउ इही गोठ बात म ये आज के पुरखा के गोठ के सब झन के स्वागत हे। आज गोठ अउ बात करबो हमर जांता के बारे म। जांता जेला कहूँ त सुने हो, जाने हो, कई झन मन अभी नी जानत हे, काबर थोड़ा से नंदात हे ये। अउ हमर जांता जे हमर रहिस हे छत्तीसगढ़ के एक ऐसे अस्त्र, जेकर माध्यम से हमला विभिन्न प्रकार के दार खाए बर मिले, आनी बानी के पकवान खाए बर मिले। काबर पहिली इही जांता म दार ला घलो पीसे अउ चउर मन ला घलो पीसे अउ आनी बानी के अउ कई प्रकार के पिसान बनाए, जेकर ले रोटी खा के छत्तीसगढ़िया मन बलवान बने अउ छत्तीसगढ़ ला समृद्धशाली बनाए बर आज उकर मन के योगदान बड़ा भारी हे। त ये आज के हे जांता। आज अभी के जमाना म, आधुनिक युग म हमला कई प्रकार के मशीन मिल जथे, जेमे दार पीसे के, चउर पीसे के या फिर चावल निकाले के अनेक प्रकार के, 2 मिनट में मशीन में कई प्रकार के पिसान अउ आनी बानी के पकवान बन जथे। फेर पहिली के जांता एक ऐसे मशीन, जेला आदमी ह आधा घंटा, 1 घंटा ले बइठ के दर के, काला दर के, चाहे दार ला हो या फिर चउर मन ला दर के या पीस के, ऐसे चिक्कन बनाए या फिर दरदरा बनाए, जेमे कई प्रकार के व्यंजन बने। चाहे हमन दार ला भी पीसन त एक बरा बने ते कैसे जबरदस्त बने, चाहे हमन चउर ला भी पीसन त कैसे चउर ह चिक्कन बने अउ चउर पिसान के कई प्रकार के रोटी बने, आनी बानी के एक से सेक व्यंजन बने। दार, चउर अउ मक्का अउ कई प्रकार के पिसान बना बना के रोटी अउ पहिली प्रकृति द्वारा दे गे हमर बानी बानी के रोटी खावन केवल जांता के माध्यम से। ये जांता होथे का आखिर? जांता में दू ठन ऐसे पथरा रहय, ऊपर अउ नीचे पथरा, नीचे ऊपर पथरा घसरे, मतलब एक दूसरे से टकराए, अउ जो बीच में दार रहय या फिर चउर रहय, वो पिसाए। अउ ओला घुमाए बर, मतलब दोनों पथरा ला घुमाए बर एक ठन ऐसे डंडा के प्रयोग करे, जेला कहा, जो लकड़ी रहय, वो लकड़ी के माध्यम से ओला घुमातिस। घुमाए के बाद में जो ओकर से दार निकले या फिर जो पिसान निकले, ओला हमन बना के, मतलब कई प्रकार के व्यंजन बनान, चाहे रोटी हो, चाहे कई प्रकार के, आजकल अइरसा, सोहारी रोटी, दार से बरा हे कई ठन, अउ आनी बानी के रोटी अउ आनी बानी के पकवान बनाए। त ये जांता ऐसे रहिस हे, जेकर माध्यम से छत्तीसगढ़िया मन पहिली एक्टिव भी रहय। एक्टिव मतलब स्फूर्तवान रहिस हे। मतलब पहिली के माई लोगन मन जब छेवारी में रहय या फिर गर्भावस्था में रहय, तब वो जांता के माध्यम से मेहनत करे, तब पहिली के नॉर्मल डिलीवरी घलो आय इही कारण। आज के मन खैर काम नी करे या करथे, ओला मैं नी कहंव, लेकिन पहिली के मन ह जांता दरे अउ दरे त फेर आनी बानी के रोटी घलो मिले अउ पिसान घलो मिले। त आप मन ला कइसे लागिस ये जांता के कहानी? छोटे से मोर जुबानी, मैं ठीक से बता नी सके हूँ, लेकिन जांता जे हमर छत्तीसगढ़िया धरोहर हे। त आप मन ला कइसे लागिस जांता के गोठ, कमेंट बॉक्स म जरूर बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।